بسم الله الرحمن الرحيم برب الناس ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس صدق الله العظيم. नारे तकबीर, नारे रिसालत। अब हम गुजारिश करेंगे आवाज़ दाऊद साहब को कि वो आकर हुजूर की बारगाह में नात शरीफ कीजिए। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मौलाया सल्ली वसल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्qi कुल्लिहिम मौलाया सल्ली वसल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्qi कुल्लिहिम Peace and blessings upon your beloved, the best and perfect creation that you have created. Alhamdulillah, munshil khalqi